रहीम पहिरीं समूरी सिंध खे सलाम या अली मदद हक़ मौजूद जी सिंध जी लतीफ़ महिरबानी ऐं सभिनी दोस्तनि जी अॼोको असांजो जेको प्रोग्राम आहे जेका कल्ह कराची डिफेंस मां जेका नियाणी असांजी दुआ मंगी जेका अगवा थी आहे उन इशू ते अॼोको असांजो जेको प्रोग्राम आहे अॼोके प्रोग्राम में जेको सवाल ऐं जेको टॉपिक आहे आख़िर केसी ताईं मासूमनि सां ज़्यादतियूं ऐं नियाणियूं अगवा ऐं क़तल थींदियूं रहंदियूं। हिकु भेरो ॿीहर दोस्तनि सां शेयर कंदो हलां, दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त अॼोको असांजो जेको प्रोग्राम उन सिंध जी नियाणी दुआ मंगी जे इशूज़ जे हवाले सां जेका कल्ह कराची डिफेंस मां अगवा थी हुई उन इशू ते अॼु जे प्रोग्राम जो जेको टॉपिक ऐं जेको सवाल असांजो जेको रखियो वियो आहे ऐं प्रोग्राम में जेको आहे उहो आख़िर केसी ताईं मासूमनि सां ज़्यादतियूं ऐं नियाणियूं अगवा ऐं क़तल थींदियूं रहंदियूं। पहिरीं कोशिशि कंदासीं त जेका असांजी नियाणी दुआ मंगी जेका अगवा थी आहे उन जी जेका सिस्टर उन जी जेका भेण आहे ऐं जंहिंजी वीडियोज़ आहे उहा असां पंहिंजे प्रोग्राम में शेयर कंदासीं अवां दोस्तनि सां सभिनी सां। उनखां पोइ कराची ज़ुल्फ़कार ॿुघियो जेके क्राइम रिपोर्टर दोस्त आहिनि, सहाफ़ी सीनियर दोस्त आहिनि, उनखे पंहिंजे प्रोग्राम में वीडियो लाइव ते जॉइन कराइण जी कोशिशि कंदासीं। अचो त पाण पहिरीं उनजी जेका सिस्टर आहे दुआ मंगी जी जेका भेण आहे उन जी जेका वीडियोज़ आहे असीं चाहियूं पिया त उहा अव्हां सां अॼोके पंहिंजे प्रोग्राम में शेयर कयूं। Guys, please tell me if you can hear me. If you can hear my voice, please tell me. Guys, पिछले 24 घंटे से after work when I came to know about the incident of Dua Mangi's kidnapping, I couldn't sleep and I couldn't stop crying and everything. इस वक्त यहाँ पे लाइव आने का मकसद ये है कि मैं जिस तरह के कमेंट्स पूरे सोशल मीडिया पे पढ़ रही हूँ, I have never felt more traumatized in my life. आप लोग सोच भी नहीं सकते कि उस लड़की पे क्या इल्ज़ाम लगाया जा रहा है and somebody even said that let's pray that वो मरी हुई वापस मिले, उस तरह से वापस ना मिले जैसे कि नॉर्मली लड़कियां मिलती हैं। The reason why I'm saying this is because आप जो लोग भी हैं, मुझे पता है, मैं कुछ लोगों को जानती भी हूँ जिन्होंने लिखा है, आप लोग इंसान कहलाने के लायक नहीं हैं। किसी लड़की की इज्जत और जिंदगी खतरे में है और हमारा मुल्क जहाँ पे हर दूसरे दिन एक छोटे बच्चे की लाश मिलती है, कब्र में कब्रें उखाड़ कर तुम लोग रेप कर रहे हो, वो मुल्क जहाँ पे 8 महीने की बच्ची को नहीं छोड़ते, वो बच्चे जो घर के अंदर मौजूद हैं, जिसको कारी साहब रेप करते हैं, जिसको टीचर रेप करते हैं, जिसको बाप रेप करता है, उस मुल्क में तुम लोगों में हिम्मत है कि तुम ये पूछ रहे हो कि उस लड़की ने क्या पहना था। बगैरती की इंतहा है, बगैरती की इंतहा है। मैं देख रही हूँ लोग बोल रहे हैं कि रात के इस वक्त वो क्या कर रही थी, उसने क्या पहना था और क्यों वो बाहर थी उस वक्त पे, और या कोई इश्क माशके का चक्कर होगा या कोई किसी के साथ गलत किया होगा, इसका बदला लिया जा रहा होगा।
اگر یہ آپ کی بیٹی کے ساتھ ہو جائے، اگر یہ آپ کی بہن کے ساتھ ہو جائے تو میں جاننا چاہتی ہوں کہ اس وقت آپ کیا بولیں گے. یہ میں آپ سے جاننا چاہتی ہوں کہ اس وقت آپ کا کیا ری ایکشن ہوگا. اپنے آس پاس اپنی بچی کو دیکھو، اپنی بھانجی بھتیجی کو دیکھو اور سوچو کہ اس کے ساتھ یہ ہو جائے اور پھر بکواس کرو کہ وہ کیا کر رہی تھی اس وقت. اس قدر بے حسی سے بھرپور یہ دنیا بن چکی ہے کہ وہ لڑکی اپنی بہن کے لیے اپیل کر رہی ہے اور نیچے یہ گھٹیا کنجر عوام اس کو بول رہی ہے کہ تمہارے ماں باپ کیا کر رہے تھے اس وقت، انہوں نے اس کو کیوں بھیجا. تم لوگ اپنے آپ کو نہیں دیکھ رہے کہ تم لوگوں نے ہماری زندگی کیسی عذاب کر دی ہے کہ ہم باہر نہیں جا سکتے. ہمیں یہ مسئلہ رہتا ہے کہ ہمیں کوئی پیچھے سے چھیڑ نہ دے، ہمیں کوئی اٹھا کے نہ لے جائے، ہمیں کوئی گروپ نہ کر لے، ہراس نہ کر لے. اور تم لوگوں کے اندر اتنی تمہارے اندر اوڈیسٹی ہے کہ تم یہ بکواس کر سکتے ہو کہ اس نے کیا پہنا تھا یا وہ لڑکے کے ساتھ کیا کر رہی تھی. اس کی کوئی بات ہی نہیں کر رہا. جنہوں نے یہ غلطی کی، جنہوں نے یہ گھٹیا حرکت کی، ان کی تو کوئی بات ہی نہیں کر رہا. اور تم لوگ یہ بول رہے ہو کہ اب تو وہ ریپ ہو کر ہی واپس آئے گی، اب تو وہ مر کے ہی واپس آئے گی. پتہ ہے کیوں کہہ رہے ہو تم لوگ؟ کہ تم لوگوں کو پتہ ہے کہ تم لوگوں کی اوقات کیا ہے اور یہی تم لوگ کرتے آئے ہو ہم سب کے ہمارے ساتھ. بس یہی ہوتا رہا ہے. ہم لوگ بس انتظار ہی کرتے رہ جاتے ہیں کہ اگلے شکار جو ہیں ہم کب بنیں گے. اگر یہ آپ کی بہن ہوتی، آپ کی بیٹی ہوتی تو کیا کرتے آپ لوگ؟ یہی بات بولتے آپ لوگ. تھوڑا سا احساس کرو. یہ بولا جا رہا ہے کیونکہ وہ فیمنسٹ تھی، کیونکہ وہ ایک آزاد خیال لڑکی تھی تو اس کے ساتھ ایسا ہوا. تو جو نا ڈولفن کا ریپ ہوا نا پچھلے مہینے، اور وہ جو مرغیوں کا ریپ ہوتا ہے، بکریوں کا ریپ ہوتا ہے اور 8 مہینے کے بچے کا ریپ ہوتا ہے، وہ نہیں ہوتا. اور صرف لڑکیوں کا نہیں، لڑکوں کا بھی. جو مدرسوں کے قاری صاحب کرتے ہیں نا، وہ نہیں دیکھتے لڑکا لڑکی کیا ہے. ان کو بھی جا کے کوئی بتاؤ. اس لیے لڑکی چونکہ اسلام فالو نہیں کرتی تھی اس لیے اس کے ساتھ یہ ہوا. وہ فالو کرے یا نہ کرے، کسی کا یہ حق نہیں ہے کہ وہ کسی لڑکی، کسی انسان کے ساتھ یہ کر سکے. آپ لوگ بغیرتی کی اس معراج کو پہنچ چکے ہیں اور مجھے کوئی شرم نہیں ہے کہنے میں کہ مجھے کوئی سڑک پہ آدمی کھڑا نظر آتا ہے نا، کوئی مرد نظر آتا ہے تو مجھے ڈر لگتا ہے. مجھے اس کے پاس سے گزرتے ہوئے ڈر لگتا ہے کہ کہیں وہ مجھے کچھ غلط نہ کر دے. اس چیز کو ختم نہیں کرنا، بس یہ بکواس کرنے آ جانا کہ سارے مردوں کو کیوں بول دیا ہے. کبھی اپنے آپ کو اپنے گریبان میں جھانکو. آپ سب لوگ ریپسٹ نہیں ہو لیکن ریپ اپولوجسٹ ہو. کسی کی لڑکی کو یہ بددعا دے رہے ہو کہ وہ مری بھی مل جائے. ہم لوگ جب یہ کہتے ہیں کہ ہمیں کچھ چھیڑا، ہمیں کوئی تنگ کر رہا ہے، تو کہا جاتا ہے کہ الزام لگا رہی ہے، مردوں کو نیچا دکھانے کی کوشش کر رہی ہے. لیکن جب تک ہم مر نہیں جاتے تب تک ہم پہ کوئی یقین نہیں کرتا. ابھی چونکہ وہ مری نہیں، ٹھیک ہے، آپ لوگوں کی آرزو پوری نہیں ہوئی، اس لیے ابھی آپ یہ کہہ رہے ہو کہ عشق معاشقے کا چکر چل رہا ہے. اور میں نے یہ تک پڑھا ہے کہ کئی لوگ کہہ رہے تھے کہ بڑا اچھا ہاتھ مارا ہے. میں مطلب آپ لوگ بے حسی کے سمندر میں ڈوب چکے ہیں. آپ لوگ اپنی ضمیر کی قبریں کھود لیں. چاہے انڈیا ہو چاہے پاکستان ہو، کہیں بھی میں سمجھتی ہوں کہ کہیں بھی کوئی عورت سیف نہیں ہے، کہیں بھی سیف نہیں ہے. کیونکہ آپ لوگوں کا مائنڈ ہی ہماری طرف ایسا ہے کہ جب آپ ہمیں دیکھتے ہیں نا تو آپ کو ہم گوشت کا ٹکڑا نظر آتے ہیں اور آپ کتوں کی طرح اس پہ جھپٹنے کے بارے میں سوچتے ہیں. اور جو نہیں جھپٹ پاتے وہ اس طرح کی بغیرتیاں لگاتے ہیں کہ اس کی بہن کو بول رہے ہیں کہ تمہاری تو بہن کے ساتھ ایسا ہی ہونا چاہیے تھا، they deserve it. میں نے یہ اپنی آنکھوں سے پڑھا کہ چونکہ ماں باپ نے خیال نہیں کیا اور چونکہ اس کو اسلام کے راستے میں نہیں چلایا تو وہ ڈیزرو کرتی ہے. شرم سے ڈوب مرو آپ لوگ، ٹھیک ہے؟ شرم سے ڈوب مرے آپ سب. اور آپ کی تو بہن بیٹی کو بددعا دینے کا بھی دل نہیں کرتا، کیونکہ انفارچونیٹلی ہمارے یہاں پہ کسی کو چوٹ پہنچانی ہو نا تو اس کی ماں کو، اس کی بہن بیٹی کو بددعا دیتے ہیں. لیکن میں انہیں بددعا کیوں دوں؟ وہ بھی عورت ہی ہے. آپ لوگوں کا جو ہے مکافات عمل وہ کیوں بھگتے؟
लेकिन आप लोगों के अंदर जो ये एक पत्थर आप लोग बन गए हैं, एक एक जो नफरत आपके अंदर एक औरत जात की तरफ है कि उस लड़की की प्रोफाइल पिक्चर ऑब्वियसली शेयर हो रही है क्योंकि लोग कह रहे हैं कि ये लड़की है, इसको ढूंढना है। नीचे ना कोई दुआ कर रहा है, ना कोई खैर सलामती मांग रहा है, ना ये कह रहा है कि यार कितने घटिया लोग थे जिन्होंने किडनैप किया। वो कह रहे हैं कि लड़की ने क्या पहना था और वो क्यों अब इस वक्त गायब थी। शर्म से डूब मरे आप सब, ठीक है। और जब ना ये सब आपके साथ होगा ना, तो फिर ना आप कोई उम्मीद ना कीजिएगा कि आपके लिए कोई दुआ करे, ठीक है। आप लोग बगैरती की मिराज पे पहुंचे हुए लोग हैं। आप लोग इस्लाम का प्रचार करने वाले, आप लोग जो इस मामले में ला रहे हो, दीन को ला रहे हो, वही अल्लाह जिसका नाम यहाँ लिया जा रहा है ना, जिसका नाम लेकर नेक बन रहे हो, वही अल्लाह ना तुम लोगों का मुंह काला करेगा एक दिन। जो किसी की बेटी, किसी की बहन की इज्जत को ऐसे उछालते। एक इंसान ने ये तक लिखा कि यार इसके रेप का मौका तो मुझे मिलना चाहिए। ये आप लोगों की हैसियत है। मैं अभी उन सब कंजरों के स्क्रीनशॉट्स शेयर करूंगी ताकि आप सबको पता चले कि उनके नाम क्या है, वो पोटेंशियल प्रेडेटर्स कौन है। अब आप मेरी बात सुनिए। मैं हर उस शख्स का जो कि इंटरनेट पे किसी को भी रेप थ्रेट्स दे रहा है, आई एम गिविंग यू अ वार्निंग, ओके। मैं तुम सबको, अगर मैंने जेल ना भेजा तो मैं अपना नाम बदल दूंगी। मैं तुम लोगों को आज बता रही हूँ और खुला मैं तुम लोगों को चैलेंज कर रही हूँ। मुझे किसी भी हद तक जाना पड़े, मैं तुम लोगों को ना, तुम लोगों को खुले सांड की तरह ना अब फिरने नहीं दूंगी। तुम्हारी बाप की जागीरें नहीं है हम, ठीक है। तुम्हारा ना लेके खाती हैं और ना ही तुम हमारे कोई वली वारिस हो के तुम हमें बताओगे कि हम क्या करें और क्या ना करें, और या हम ये डिजर्व करते थे या नहीं करते थे। डिजर्व कोई करता ना तो कुत्ते की मौत वो तुम लोग करते हो जो ऐसी बकवास कर रहे हो, और वो कुत्ते की मौत दिलाने का जिम्मेदारी मैं उठाती हूँ, ठीक है। मैं खुला तुम लोगों को चैलेंज करती हूँ। तुम लोगों ने दोबारा ऐसी कोई बात की, अगर किसी लड़की को कोई डेथ थ्रेट, कोई रेप थ्रेट, कोई एसिड थ्रेट आया, तो तुम लोगों को थ्रेट नहीं मिलेगा। तुम लोगों को सीधा तुम्हारे अंजाम पे मैं पहुंचाऊंगी, मैं तुमसे वादा करती हूँ। तुम लोग बगैर तो तुम लोगों को लगता है तुम्हारे हाथ में फोन आ गया, तुम कुछ भी बकवास करोगे, किसी का कुछ भी बोलोगे। अब ये नहीं होने लगा, अब ये नहीं होगा। ये मैं तुम लोगों से वादा करती हूँ कि अगर मैंने तुम लोगों की औकात याद ना दिलाई ना, तो मेरा नाम खदीजा नहीं। आप सब लोग उस लड़की के लिए दुआ करें। ये जितने भी हरामजादे, उन सब के मुझे स्क्रीनशॉट जरूर भेजे, क्योंकि मैं इन सब के खिलाफ जो है वो एक्शन लूंगी। और वो कोई ना ये खोखली धमकियां नहीं है, मैं इनको बताऊंगी कि ये ना कहाँ पे जाएंगे। ये जहां से आए ना, मैं उनको वही छोड़ के आऊंगी और अच्छे से छोड़ के आऊंगी। इन्होंने हम लोगों को ना बगैरत पागल समझा हुआ है। इन लोगों ने हमें समझा हुआ है कि हम ना बस बैठे हुए हैं, ठीक है। ये इनका कंजर खाना हम बर्दाश्त करने के लिए बैठे हैं। इन लोगों को इनकी औकात अब हम याद दिलाएंगे, ठीक है। अपना आप सब ख्याल रखें और दुआ करें उस लड़की के लिए। खुदा के वास्ते अगर आपको ऐसी बातें करनी है कि वो कहाँ थी, वो इश्क माशके का चक्कर था, वो जब मिल जाएगी तब कर लेना, ठीक है। लेकिन अभी जो कर रहे हो ना, उसकी आप लोगों को सजा जरूर मिलेगी, ठीक है। अपना सब ख्याल रखें और दुआ करते रहे उस लड़की के लिए, प्लीज। महिरबानी सभिनी दोस्तनि जी। हिन वक़्तु कोशिशि कंदासीं पाण हलंदासीं कराची, जिते सहाफ़ी दोस्त ज़ुल्फ़कार बुघियो सां राब्ते करण जी कोशिशि कंदासीं पंहिंजे हिन प्रोग्राम वीडियो लाइव ते व्हाट्सअप ज़रिए। अवी ही वीडियो ॿुधी जेका उन जे सिस्टर जी हुई दुआ मंगी जे हवाले सां, जेका असीं पंहिंजे हिन प्रोग्राम में बि शेयर कई। ऐं हिन वक़्तु कोशिशि कंदासीं, पाण ॻाल्हि ॿोल्हि कंदासीं। ज़ुल्फ़कार बुघियो कराची मां कोशिशि कयूं पिया त असांखे वीडियो लाइव ते जॉइनिंग कंदा चंद सेकंडनि में।
साईं मुंहिंजो आवाज़ अचे पियो ज़ुल्फ़कार बुगियो साहब? ज़ुल्फ़कार बुगियो साहब मुंहिंजो आवाज़ अचे पियो? अव्हां जो आवाज़ नथो अचे ज़ुल्फ़कार बुगियो साहब, अव्हां जो आवाज़ नथो अचे क्लियर। शायदि अव्हां वटि को नेट प्रॉब्लम आहे मुंहिंजे ख़्याल में। नेट प्रॉब्लम आहे। आउं ऑडियो लाइव ते अचां पियो, ऑडियो लाइव ते अचां पियो। कोशिश कईसीं त कराची मां ज़ुल्फ़कार बुगियो साफ़ी दोस्त खे जॉइनिंग कराइजे पंहिंजे हिन प्रोग्राम में अॼोके में। ऐं असीं चाहियूं पिया त इन वाक़े जे हवाले सां पाण अपडेट वठूं ज़ुल्फ़कार बुगियो साहब खां। थोरो पर्दे खे ओर ते कर, क्लियर थिए, पर्दे खे ओर ते कर थोरो। महिरबानी सभिनी दोस्तनि जी। थोरो अॻियां इहे ठीकु आहे। महिरबानी साईं फ़कीर मोहम्मद लाशाद साहब, वॾी महिरबानी दोस्तनि जी मोहबतूं दोस्तनि जूं। अॼु जो असांजो जेको प्रोग्राम आहे दुआ मंगी, जेका न्याणी असांजी कल्ह कराची डिफेंस मां जेका अगवा थी वई आहे उन इशूज़ जे हवाले सां, ऐं अॼोके असांजे प्रोग्राम जो जेको टॉपिक आहे ऐं सवाल जेको असीं रखियो आहे प्रोग्राम में, आख़िर केसि ताईं मासूमनि सां ज़्यादतियूं ऐं न्याणियूं अगवा ऐं क़तल थींदियूं रहंदियूं। अॼोके असांजे प्रोग्राम जो टॉपिक जेको अव्हां सां दोस्तनि सां शेयर करे चुका आहियूं ऐं कोशिशि कयूं पिया, हिन वक़्तु हलूं पिया पाण कराची। महिरबानी ज़ुल्फ़कार वाहूचो साहब, वॾी महिरबानी दोस्तनि जी। कराची मां ज़ुल्फ़कार बुगियो साहब जेके सीनियर सहाफ़ी दोस्तनि कोशिशि कईसीं त वीडियो लाइव ते, व्हाट्सअप वीडियो लाइव ते जॉइनिंग कराइजे, पर नेट जो प्रॉब्लम जे करे मुंहिंजे ख़्याल में ज़ुल्फ़कार बुगियो साहब वटि नेट प्रॉब्लम आहे। इन करे महिरबानी मोहबतूं साईं ज़ुल्फ़कार वाहूचो साहब, साईं फ़कीर मोहम्मद लाशाद साहब, साईं गनी गमदल साहब, काफ़ी दोस्त हिन वक़्तु असांखे ॿुधनि पिया, ॾिसनि पिया। असीं मुख़्तसर मालूमात वठण जी कोशिशि कंदासीं। साईं ज़ुल्फ़कार बुगियो साहब सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऑडियो लाइव ते, छो जो वीडियो ते त असांजी ॻाल्हि ॿोल न थी सघी। इन करे पाण कोशिशि कंदासीं त ऑडियो लाइव ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। साईं ज़ुल्फ़कार बुगियो साहब मुंहिंजो आवाज़ अचे पियो? महिरबानी प्यारा हिकिड़ो सेकेंड प्लीज़ अमी मौजूदु रहिजो। अमी हिन वक़्तु असांजे प्रोग्राम में वीडियो ऑडियो लाइव ते असां मौजूदु आहियो सिन सलामत में। असीं ॻाल्हि ॿोल अव्हां सां मुख़्तसर कंदासीं जेका न्याणी कराची मां डिफेंस मां जेका कल्ह अगवा थी आहे दुआ मंगी जे हवाले सां। हिन वक़्तु दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त ज़ुल्फ़कार बुगियो साहब सीनियर सहाफ़ी दोस्त असां सां ऑडियो लाइव ते मौजूदु आहिनि कराची मां। छो जो असीं कोशिशि कई त वीडियो लाइव ते, व्हाट्सअप वीडियो लाइव ते, पर वीडियो लाइव ते नेट प्रॉब्लम जे करे असां सां ॻाल्हि ॿोल न थी सघी ऐं क्लियर वीडियो न पई आई। इन करे ऑडियो लाइव ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। अचो त पाण ज़ुल्फ़कार बुगियो साहब जी ख़ासि तौर ते इन न्याणी जे वाक़े जे हवाले सां जेका ॻाल्हि ॿोल कंदासीं उहा उनखे ॿुधूं ऐं उन इशू खे सम्झण जी कोशिशि कंदासीं। त महिरबानी ज़ुल्फ़कार पहिरियों इहो वाक़ियो जेको थियो आहे कराची में कल्ह दुआ मंगी वारो जेका न्याणी असांजी, त इहो कहिड़े टाइम ते वाक़ियो थियो आहे, इहो कीअं थियो आहे? जेकॾहिं अव्हां वटि जेकॾहिं तफ़सील आहिनि त असां सां ब्रीफ करे सघो था, महिरबानी। जी, लेट नाइट जो वाक़ियो आहे सैटरडे जो। सैटरडे जे ॾींहुं राति जे वक़्तु जीअं अक्सर तौर ते हिननि पोस्ट साइकल में माण्हू देरि ताईं होस्टिंग थींदी आहे ऐं देरि ताईं जेको आहे उहो लॻी पई हूंदी आहे। ऐं जेको आहे दुआ मंगी पाण में मिलिया आहिनि। उन्हनि चांहि मास्टर जे नाले सां चांहि जो दुकानु आहे, उन होटल आहे, उन चांहि जे होटल ते चांहि पीती आहे। चांहि पीअण खां पोइ जीअं थींदो आहे टहल थींदी आहे, जीअं माण्हू कार में निकिरण वारो आहे कार, त उन वक़्तु हिकिड़ी कार चार ख़्याल कंदा आहिनि जिन दुआ मंगी खे अगवा कयो ऐं अगवा जे दौरान उन्हनि मज़ामत कई, सुम्र मज़ामत कई, हुनखे गोली जेका हुनखे गले में लॻी आहे ऐं उन खां पोइ दुआ मंगी खे उतां अगवा करे विया आहिनि। दुआ मंगी जी इन दौरान जेका अगवा करण जी वारदात जे दौरान उन्हनि सां जेके झड़पति या जेको मज़ाक़ थो थियो, त हुन में दुआ मंगी जो पर्स ऐं हाथ ऐं मोबाइल ऐं
हालत जो मोबाइल फोन उते किरी पियो जेको ॿार पुलिस तहक़ीक़ में वरितो ऐं ॿिन्ही मोबाइल फोन ऐं CCTV कैमराउनि जे ज़रिए हिन वाक़े खे हल करण जी हिन मामले खे हल करण जी कोशिशि कई थी वञे पर अञा ताईं पुलिस जी को ख़ासि मुमकिन न आहे। अच्छा ज़ुल्फ़िकार साहब अॼोकी जेका लेटेस्ट छा सूरत आहे या जेका अव्हांजी पुलिस इंतज़ाम सां कंहिं सां ॻाल्हि ॿोल थी आहे पुलिस छा थी चए या जेकॾहिं दुआ मंगी जो ज़िक्र कंदासीं त उन नियाणी जे कहिड़े वारसनि सां अव्हांजी ॻाल्हि ॿोल थी आहे? दुआ मंगी जे वारसनि सां का ॻाल्हि कोन थी आहे न वरी हू ॻाल्हाइणु चाहे थो रुॻो जेको आहे हिकिड़ी एफआईआर जेका आहे उहा कटी वई हुन ॾींहुं ई कटी वई जेका छोकिरे हाणे छोकिरो जे जेको आवाज़ आहे उन उहा एफआईआर कटाई आहे गलति आहे हिन सॼे वाक़े जे बाबति ऐं अञा ताईं जीअं त हुननि खे क्लू न मिली सघियो आहे ऐं हाई प्रोफाइल काटियो आहे जंहिंखे कोर्ट एरिया मां हिकिड़ी नियाणी खे अगवा कयो थो वञे के नौजवान खे ज़ख़्मी कयो थो वञे त उन वारे ॾाढी आहे पुलिस जेके पुलिस जा हायर थियनि उन्हनि खे परेशानी आहे उन्हनि खे जेको आहे प्रेशर थी उन्हनि खे केस पहुची थो अचे हल कयो वञे पर अञा ताईं पुलिस जे नतीजे में उहो क्लू न मिलियो आहे छो जो पुलिस जो बि चवणो आहे त लाज़मी जेकॾहिं असां हिन केस में असांजी कामयाबी कॾहिं आहे की छोकिरी बाज़ार थिए मुलज़िम गिरफ़्तार थिए पर तेसि ताईं जेको आहे असां कुझु बि चई नथा सघूं कुझु असां वटि कुझु आहे कोन असां अञा ताईं ब्लाइंड आहियूं कंहिं क़िस्म जो अहिड़ो को क्लू न मिलियो आहे हालांकि मुख़्तलिफ़ बयान वरिता विया आहिनि मुख़्तलिफ़ CCTV कैमरा जूं वयूं आहिनि पर अञा ताईं हुननि जेको रस्तो जी जेको आहे न जेकी डायरेक्शन जी थिए थी आहे उहा डायरेक्शन उन्हनि खे न मिली सघी आहे। वरी महिरबानी ज़ुल्फ़िकार साहब आख़िर में इहो ज़रूरु ॿुधाइजो त असांजे प्रोग्राम में जेको अॼु जेको टॉपिक ऐं जेको सवाल रखियलु आहे त उहो सवाल असांजो आहे आख़िर केसीं ताईं मासूमनि सां ज़्यादतियूं ऐं नियाणियूं अगवा ऐं क़त्ल थींदियूं रहंदियूं अभी कीअं था ॾिसो इन मामले खे काफ़ी अरसे खां वठी इहे मासूमनि सां ज़्यादतियूं ऐं नियाणियूं जेके अगवा थियनि थियूं ऐं जेके क़त्ल थियनि था अव्हां इन सॼे पस मंज़र खे हिकिड़े दर्दनाक पस मंज़र खे अभी कीअं था ॾिसो? साईं ॾिसो न हाणे इहो त असांजे मुआशिरे जो हलको आहे जेको काफ़ी अरसे खां हलंदो अचे ऐं उहो अॼु खां शुरू न थियो आहे बल्कि इहो ॾिननि खे त साल ऐं केतिरा ई साल थियनि त असां इहो ॾिसंदा था अचूं पिया त इहे वाक़िया थियनि था ख़ासि तौर ते कोश इलाइक़नि में अहिड़े क़िस्म जो क्राइम ऐं नक्शात फरोशी आहे जहिड़ो ख़तरनाक जेको आहे नशो उहो दरिया विकिरो थिए थो असांजे स्कूलनि कॉलेजनि में विकिरो थिए थो हुन खां अलावा इहे वाक़िया जेके नियाणे खे अॻुवा थियनि को पहिरियों वाक़ियो कोन्हे हिन कोश इलाइक़े ते पहिरियां बि केतिरा ई अहिड़े क़िस्म जा वाक़िया थी चुका आहिनि तव्हांजे यादि हुजण जी जेका बि कुझु महीना अॻु जी जिस्मा छोकिरीअ खे हुनजे घर सां अॻुवा कयो ऐं हुन खां अलावा ग्रुप जेके हुते कमु कनि था नौजवाननि जा जेके टोला आहिनि वॾनि माण्हुनि जे पुटनि जी औलाद जा टोला उहे जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ क़िस्म जूं अहिड़ियूं कार्रवायूं कनि था वाक़ातूं कनि था पर हुननि जो अॼु ताईं जेको आहे उहो सजवाब न थी सघियो आहे उहे रुकिजी न सघिया आहिनि ऐं जहिड़ी सूरत हाल आहे त हुननि में रुकजण वारा त कोन्हनि पुलिस खे कोशिशि त करणु घुरिजे त उहे घटि थियनि न थियण वारी ॻाल्हि त आहे कोन इहो हलंदो रहंदो सिलसिलो पर घटि त थियनि हिते त हर ॿिए ॾींहुं चौथनि ॾींहुं जेको आहे अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि आहे ॿियनि इलाइक़नि में त चङी थियनि थियूं पर अहिड़नि इलाइक़नि में जिते पुलिस गश्त करे थी जिते हाई फाई माण्हू रहनि था जिते हुननि खे उहा सिक्योरिटी ॾिनल हुजे थी उनजे बावजूद बि वारदातूं सरेआम थियनि थियूं ऐं इहो इनखे रोकण लाइ जेको आहे कुझु वधीक एफर्ट करण जी ज़रूरत आहे। महिरबानी ज़ुल्फ़िकार बुगियो साहब महिरबानी थैंक यू। महिरबानी सभिनी दोस्तनि जी असांजो अॼोको मुख़्तसर प्रोग्राम हुयो दुआ मंगी नियाणी जे हवाले सां जेका कल्ह कराची मां डिफेंस मां जेका अगवा थी ऐं कोशिशि कईसीं त पाण एजाज़ मंगी साहिबु एजाज़ मंगी ऐं ज़िक्र कंदुसि एजाज़ मंगी जेके सिंध जा हिकिड़ा तमामु हिकिड़ा बहितरीनु अदीब शाइर ऐं लेखक आहिनि कोशिशि कईसीं त उन सां राब्ते करण जी पर उन सां राब्तो थी न सघियो उन मुसलसल कॉल कईसीं पर उनजी कॉल रिसीव थी न सघी। असां सां कराची मां साफ़ी दोस्त सीनियर साफ़ी दोस्त क्राइम रिपोर्टर ज़ुल्फ़िकार बुगियो साहिबु असां सां ऑडियो लाइव ते मौजूदु हुया जंहिंसां मुख़्तसर पाण ॻाल्हि ॿोल कईसीं ऐं इन वाक़े जे हवाले सां पाण तफ़सील वरितासीं ऐं सुभाणे इनशाला वरी कंहिं सिंध जे ॿिए मुख़्तलिफ़ इशूज़ ते असीं अव्हां सां गॾु हूंदासीं तेसिताईं पाण वठंदासीं इजाज़त सिंध सलामत साथ सलामत। वॾी महिरबानी सभिनी दोस्तनि जी।